प्रणाम का हाल बा भाई हमार। उम्मीद बा कि सबको बढ़िया होकर मस्त होके तो चल जा आज की वीडियो में सबका स्वागत बा। और जे भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली ताकि जब भी वीडियो बनाई तो के पास वीडियो हमारे पहुंच जाए। ठीक बा। हाँ तो देखो विनोद बात ऐसन बा कि कुछ लोग के बहुत मतलब मिर्ची लग रहा बा। ठीक बा। अपने जब ले सरकार गाना आ चुकल बा और ले मिर्ची लागल बा सबके उगे। और आज हम बता देवल चाहता नहीं कि कुछ भैया का अपना सब्सक्राइबर और फैन पहले ठीक बा जे रहे फैन जे न्यूज बनावत रहे अपना सरकार के ऊपर अच्छा खासा बतावत रहे और उहे बदल गई बा चंद पैसा खातिर। ठीक बा। अपने पैसा खातिर 2-4 रुपया कमाए खातिर बहुत लोग बदल गई बा। और हमारा पता बा के बदल बा। ठीक बा। सरकार के छोड़ के प्रमोशन अब दूसरा के प्रमोशन होता है। कब सुधरोगे तुम लोग? ना सुधरोगे है। हमको सब पता है कौन कौन है। पहले सरकार के नाम धो के ऊंचा हो जा, सब्सक्राइबर फॉलोअर्स बढ़ा लो और फिर ओकरा बाद छोड़ के दूसरा चल जा है। कुछ पैसा खाती व्यू कम आवता तो भाग जा दूसरा साथे। सुधर जाओ तुम लोग। बात ऐसा बा कि अपन सरकार के जो प्रमोशन करते रहे पहले न्यूज रिपोर्टर मतलब बहुत लोग रहे। ठीक बा। और बस 3-4 गो बदल गई बा एने ओने तो वो कोई बात नहीं के, लेकिन थोड़ा सा पैसा कमाए खातिर एने ओने सब भाग रहे हैं। ठीक है। तो बाकी हम कटर फैन है अपन खेसारी भैया के और यहाँ बसल बन दिल में। तो देखो बात ऐसा बा कि हम मरते दम तक अपन सरकार के प्रमोशन करम, सरकार के बारे में बताई और सरकार के नाम लेके। ठीक बा। हम लोग बदलने वाला नहीं है। बहुत लोग बदल गई बा पैसा कमाए के चक्कर में है। यही सब होता है रे। सुधर जाओ तुम लोग। बाकी ये बता खाते भाई हमारे चल नहीं मिला फिर अगले वीडियो में और लेकिन कुछ अलग ना जाए। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते। ठीक बा। बाकी चलता नहीं भाई पाला नमस्ते।